हेलो। हाँ सर जी, नमस्कार। जय जोहार, नमस्कार। तो मेरी वॉइस आपके तक पहुँच रही सर? कौन सा रास्ता से पहुँच रहा है? अरे सारा, मोर आवाज जात हे? हाँ, हाँ, जात हे, आत हे। सर, आपके जियो नंबर में हाँ? 1 करोड़ रुपए का लॉटरी फंसा है सर। 1 करोड़? हाँ सर, तो आप इसका लाभ लेना चाहते हैं? हाँ, हाँ, लिहां साहेब। हाँ, तो इसके लिए आपको ना, हाँ। आपको वो बता रहा हूँ, क्या बोलते हैं, स्टेप बाय स्टेप। बताइए, बताइए। ठीक है? हाँ। सबसे पहले इसके लिए आपके खाते में 5000 रुपए अमाउंट की जरूरत पड़ेगी सर, तो आपके खाते में है कि नहीं अभी? साहेब, मेरे खाते में फूटी कौड़ी नहीं है, 1 रुपये भलो बैलेंस नहीं है, तो आप ऐसे कीजिए, कैसे कीजिए उसको मैं बताऊंगा। आप 5 लाख रख लीजिए। हाँ। और ना BMW में जब बाकी पैसा को छोड़ने आइए। हाँ, ये वाला नहीं हो सकता। आपको मैं एक और उपाय बता रहा हूँ, ठीक है? हाँ, हाँ, बताइए। चलिए, आपके फोन में ना हाँ। OTP आएगा, ठीक है, आपके नंबर से। ठीक है। तो आप उस OTP को मेरे को बताना। सुनिए ना सर। हाँ सर। आपको मतलब क्या करना है? OTP जाएगा, उसको बताना मेरे को। तो OTP भेजने के लिए आपको 299 का रिचार्ज कराना पड़ेगा। अरे सारा, ये वाला प्लान तो नहीं है रे, अंबानी लोग नहीं करोगा। ना गा ना, 299 के कहा था। अच्छा, हाँ, ठीक है सर, 299 का रिचार्ज कराना पड़ेगा। हाँ। नहीं सर, सुनिए, ये वाला भी नहीं हो सकता। सर, मैं आपको तीसरा स्टेप बताता हूँ। लो, बताइए सर। मैं सक्ती फाटक के पीछे में फंसा हूँ। हाँ। फाटक 2 घंटे से बंद है सर। हाँ, हाँ, मुझे पता है। तो आप कृपया करके जल्दी आइए और मेरे कार में 1 करोड़ पैसा पड़ा है आपका, वो ले जाइए। सर, ऐसा कीजिए आप, हाँ। 2 घंटा रुकिए, मैं 4 घंटा में आता हूँ। हाँ, चलिए आइए, मैं भजिया खाता हूँ। मैं भी तेल भराता हूँ और जल्दी से आता हूँ। कइसे करथस रे? चुप, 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 चुप। का होगे? तुमन घर के धान ल चोरा के लाए हंव। काबर चोराए धान तैं? मोर घर के मन गुटखा पानी पैसा नइ देवय। अरे पगला, त अपन खर्चा बर अपन निकालना जी। कइसे? मैं ओती जात हंव। त चल ना, बेचे लाग देबे। सारा मोर बहिनी होत बैगा संग भाग गे, ओकर दुख म बेचे लाग देबे, भाग। मैं तो जाथों जंगल जंगल लकड़ी कोसे ला। अरे मोर बहिनी मर गे, मोर बहिनी कहाँ भाग गे रे? का बहिनी के बहिनी कहत हस? ए, दादा सपना रहिसे। का? मोर बहिनी भाग गे कहत रहे। तोर बहिनी कहाँ हे बे? हाँ, ए, मोर बहिनी। कहाँ, कहाँ ला देखथस तहूँ? सुन। कइसे रे, कहाँ हे, कहाँ? मोर 1 करोड़ के लॉटरी लग गे हे। लॉटरी? हाँ। 1 करोड़ में केड़ा शून्य आथे? 12 ठे था। 12 ठे था। 12 ठे नहीं रहा, सात ठे, सात शून्य आथे। हाँ, सात था, सात। 1 करोड़ के लगे हे? हाँ। सही कह दो। सही में था यार, अभी फोन लगाओ। ना लगाओ नहीं। हाँ। वो कहे बेचारा कहीं मत लगाबे करके। हाँ। चल गाड़ी निकालो, सक्ती के हे मेरे फाटक में। हाँ। हाँ। जाबो? जाबो। कतका टाइम बोला हे? 3 बजे। 3 बजे। अरे, गाड़ी लगी। अभी 2 बजे, अभी 2 बजे अभी। जल्दी चलना तक भगवान का। आधा बाटल रोज मउहा दारू चाही रे, आधा बाटल रोज मउहा दारू चाही रे। आई हमन के लॉटरी लगे। मत बता, पैसा अतका मांग ली, फिर से गड़बड़ हो जाही। हाँ, हाँ। हमन घूमे, घूमे, घूमे। बिजली बिल पटाए जाबे का? हाँ, वो लड़की पटाए के बिजली बिल पटाए भेजत हस। ना, ना, वो आने का चुका है। मैं घूम के आता हूँ। चल, चल भाई, जल्दी। 2 मिनट, 2 मिनट रुक, मैं बना। यार मेरे 300 डाल दो का? काटा मत मार बे। तूने दिल चुराया मेरे यारम। पैसा भाई, पैसा ना भाई, आबो देबो, करोड़पति बनने वाला हमन। आबो देबो, आबो देबो, आबो देबो। कौन है ये? कहाँ से आते हैं? तोर बखत हवा मैं मेड़तरिया पार मा, सब काम छोड़ के बुलत रहिथंव मैं जुगाड़ मा। कहाँ है तो, 1 करोड़ कहाँ है तो बे? पता नहीं भैया, ये मेरा हाँ कहे रहिस, पता नहीं चला थे। फाटक में कहे रहिस हे? हाँ। हाँ, फोन लगा तो, फोन लगा ओला। फोन कई के लगा देने का, स्विच ऑफ बताथे, अब गायब हो गए। आई, अभी सुन ना। हाँ, बता। घाम बड़ लागथे, चल गन्ना जूस मार ले, चल, तो बाद में पैसा दो, जाने। हाँ, हाँ। करोड़पति बनबेच करबो। अब देख, देख भैया, दिही त बनबो, नहीं दिही त काज ला बनबो। अब ना, ना हवा। बनबो, बनबो का बनबो। दे भैया, दो गिलास देगा। टुकुर टुकुर देखते हो क्या? टिप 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 बरसा पानी। डम डम डिगा डिगा रे गोरी। चलो। स्टाइल मेरा साउथ वाले हीरो के जैसा, चश्मा पहनता मैं रजनीकांत जैसा। आम जूस वाले भैया, दे ना एक गिलास। बुरी नजर वाले, तेरा मुंह काला। कै रुपया भैया? 10 रुपया गिलास। 10 रुपया गिलास, हाँ। भैया, पैसा। पैसा? तोर खड़े खड़े 2 लाख के लॉटरी लगा देहूँ इहिच करा अभी। पैसा लेबे, भारी आय हस। भाई, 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 भाई। का होगे भाई? हमन के लॉटरी निकाल दे ना। लॉटरी? हाँ। ले बता, कै करोड़ के हे? 40? ना, ना। 1 करोड़। 1 करोड़ सटक गे, हमन के 1 करोड़ हा। सटक गे? हाँ। हाँ, तो तेल लगा लो, ढीला पर निकल जाही। नहीं, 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 नहीं। मोबिल लगा लागे। अरे, वो तो सुने था, निकालथा, सुने था। अच्छा, अभी ना भाई, हाँ। एक झन अउ बंदा फंसे, जाने कॉल कर रहे हैं। हाँ। वो पार हे ट्रेन के, हाँ। उन पैसा ले हे, वो कहे, पता नहीं, अभी आतेच नहीं हे। वो बंदा हमन। अरे, पैसा कहाँ दे, पैसा दे। पैसा लेबे? हाँ, दे ना। ट्रेन के वो पार हे, चल आवा बता, हाँ। लुकड़ू फांदा रे, लुकड़ू फांदा। लुकड़ू फांदा रे, लुकड़ू। हे, तो संगवारी मन राम राम। जय जोहार संगवारी हो, कई साल बाद यानी कई महीने बाद ये चैनल मा लॉन्ग वीडियो डाले हवं। जैसे कि देख सकत हे कि मैं शॉर्ट वीडियो तो रोज डालथे, लेकिन लंबा वाला वीडियो आज डाले हवं, तो आप मन लाइक कमेंट शेयर करा संगवारी हो। और मिलथन सीधी जाके इनके वीडियो में, तब तक वो वीडियो में लाइक कमेंट शेयर आप मन करत रहिहा और मया दुलार देत रहिहा। और देख सकत संगवारी मौसम बहुत मस्त है, तो मिलथन अगला वीडियो में, लाइक कमेंट शेयर करा। ओ मोर गुड़िया रानी, दिल को लुपानी पा।